बोला बोला बाबा महेंद्रनाथ की प्रयास म्यूजिक प्रेजेंट्स। हमके बता दे रे बा कवना दिशा में भोला रहेले, कवना दिशा में बाबा रहेले, बाबा रहेले। हमके बता दे रे बा कवना दिशा में बाबा रहेले, कवना दिशा में बाबा रहेले। चलत है चलत देखी थक गई कतही नजर न आवेले। हमके बता दे रे बा कवना दिशा में भोला रहेले, कवना दिशा में जोगिया रहेले, कवना दिशा में जोगिया रहेले, कवना दिशा में जोगिया रहेले। सुनता रिकॉर्डिंग स्टूडियो घोड़ा सहन बाजार। बानी अकेले रे ऐनी दुअरिया कतही ना लौके रे बमरे, कतही ना लौके रे बमरे। बानी अकेले रे ऐनी दुअरिया कतही ना लौके रे बमरे। दुखिया के मातल हमही दुअरिया बाबा को चढ़ावे हमके बता दे रे बा कवना दिशा में भोला रहेले, कवना दिशा में जोगिया रहेले, कवना दिशा में जोगिया रहेले, कवना दिशा में जोगिया रहेले। सुनता रिकॉर्डिंग स्टूडियो घोड़ा सहन बाजार। राइटर दिनेश के गाइले गाना लोग कहे हमके दीवाना रे, लोग कहे हमके दीवाना रे। राइटर दिनेश के गाइले गाना लोग कहे हमके दीवाना रे। दीपक दिल रे हमर पहरे लना मारे, घर पहरे हमर बीजा बनी रे। हमके बता दे रे बा कवना दिशा में बाबा रहेले, कवना दिशा में जोगिया रहेले, कवना दिशा में बाबा रहेले, कवना दिशा में जोगिया रहेले, कवना दिशा में जोगिया रहेले। सुनता रिकॉर्डिंग स्टूडियो घोड़ा सहन बाजार।